हनु साधु संत के दिने, वोरे सारू आजेर ओर नामेती नामदान वेवाळो छ आणि सवार ओरेज नामेती अन्नदान वेवाळो छ। तो ये अन्नदानेर माई आणि भगवानेर नामेर माई महान अशे प्रकारेर शक्ती छ। तो ये चालू विषय पर जो वेळ मळी, वेळेरे अभावी म भगवंते चरणी प्रार्थना करू छी, हे प्रभु परमेश्वरा, भगवान सेवा भाया, जो ये नगरी माईती, जाधव परिवारे माईती एक आत्मा तारे सामू आय छ, वो आत्मान चिरकाल शांती मळ, एरे सारू तार नामेरो हम धावा कराछा, धावा। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ओम नमो जगदंबा देवी की जय। महान तपोनिधि रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। लाल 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 रे लाल सेवा लाल। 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 लाल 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 ओ लाल सेवा लाल। लाल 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 रे लाल सेवा लाल। वा वा। लाल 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 रे लाल सेवा लाल। ए गोर समाजेमा अवतार लीधो। अरे वा वा। पान भाटारो भाया वाजा तू कीधो। वेगो लाल लाल रे लाल सेवा लाल। लाल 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 रे लाल सेवा लाल। वा वा। लाल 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 रे लाल सेवा लाल। ए सरसी खोळामा भाया गवा चरायो। अरे वा वा। ओ बाल गोपालेन काला खरायो। नंदलाल लाल रे लाल सेवा लाल। लाल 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 रे लाल सेवा लाल। वा वा। लाल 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 रे लाल सेवा लाल। आओ, हो, हो। अशे प्रकारेती भगवान सेवा भाया बाल गोपालेन धुडेरो शिरा करन खरायो आणि हाई वाजा धुड भाटारो वाजा वजायो, भाटारो नंगारा बणायो, थाळीरी झांज, झांजेर वो पानेर थाळी झांज बणायो। अशे प्रकारेरो भगवान सेवा भाया, ए गोरमाटी समाजेरो देवता छ, करन ओर सुरुवातीने नाम गावा। आणि जवळपास केरो तात्पर्य असो, ए गारटाकी तांडेरे माई पेलीज वणा मारो कार्यक्रम छ। तो घणे घणदूर जान डिग्री आई, पण कन्हेरो कार्यक्रम काई मळो कोनी। आज योग याग असो आयो की हमनेन संधी मळी तो भगवंतेरो नाम गावा, भगवंतेरो नाम। गावा। तोन हाक मारू भरोसण मावे। आजो, आजो या भरोसण मावे। अरे भाई वा। बानी रखले सतारे। सारी दुनिया वताई। ए धजावाळे। माथो मेलू छु विनंती कोण। वा रे भाई वा। सुते रे सपने। वा, वा। अरे भाई। चराचर वास करेवाळ आदिमाया चैतन्य शक्ति, समाजेरो देवता पारब्रह्म जगतगुरु सेवादास भगवान, एनुरे चरणी प्रार्थना करन भजनेन सुरुवात करा। भजन ऊ वछ, 13 कोटि पाप कट जाए, भजन कर एक घड़ी रे राम। अबाल हमारे माऊली के दिने कि शेवटेरो दन मीठो वेणु जरूर वछ, पण ओरे लार कारण छ। कहा कारण केहेरो तात्पर्य आसो, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयांचा हर एक वाटे देवा. गीता भागवत करिती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. आसे कारव्या शेर वेनी, आसे कारव्या लाहेर काळेम दिठे आपण भुलागे जुज वेगे, परंतु आजेर घडीन जे बालबच्चा जर आछे रे, तो ओर कारव्या वछ, कारव्या। आणि वो कारव्यारे निमित्तेती आपण सुद्धा आयछा। वो भगवंतेन ऊच विनंती करेछ, प्रभु परमेश्वरा, भगवान सेवा भाया, ये आये हुए आत्मान चिरकाल शांती मळ, तार पायरीन जागा मळ, एरे सारू तार नामेर धावा कराछा, धावा। आणि जरूर जागा आज मळछ। केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती, जसे कर्म कर्या वसे आपणेन फळ मळछ, फळ। करन ये मनख्यार जन्मेम आयछा, ये साथिया आलिया वळंगा सारंग धरू, नाही तरी संसारू जाईल लया. एक अन एक दन जायवाळ छा। जसे प्रकारेती आपणेन जन्म तारीख, जेर जेर जन्म तारीख सेन मालम छ, परंतु मरणेर तारीख जना भावपूर्ण श्रद्धांजली वे जाए, जेरे बादेम कळछ, वोरे सारू भजन को। बडे भागेती तोन जलम मळो छ राम। अरे वा वा। हर घडी नाम लेणो छ रे। बडे भागेती तोन जलम मळो छ राम। अरे भाई। हर घडी नाम लेणो छ रे। बडे भागेती तोन जलम मळो छ राम। वा वा। हर घडी नाम लेणो छ रे। ए बडे भागेती तोन जलम मळो छ राम। वा भाई। हर घडी नाम लेणो छ रे। बडे भागेती तोन जलम मळो छ राम। वा वा। हर घडी नाम लेणो छ रे। ए पचतवेरो आई पुतळा बणायो राम। वा भाई वा भाई वा। तीन गुणेरो ओंकारा बणायो राम। अरे भाई रे। सतवा गुणेती सेन रेणो रे। बडे भागेती तोन जलम मळो छ राम। होता छे। हर घडी नाम लेणो छ रे। बडे भागेती तोन जलम मळो छ राम। अरे भाई वा। हर घडी नाम लेणो छ रे। हो, बहुत सुकृते नरदेह लाधला, भक्ती विने गेला अधोगती. हऊ अधोगती जायेर पाळी ना आव, वोरे सारू भगवानेरो भजन, भगवानेरो भजन। वो पवित्र परमात्मा अतरा कष्ट लीधो आपणे सारू, आपणेन ये मानवेर साथेन मेले सारू, भयान असे प्रकारेरो कष्ट लीधो। पाच तत्वेरो हाई पुतळा बणायो, तीन गुणेरो ओंकारा बणायो, तीन गुण छ, पाच तत्व छ, परंतु आपणेन सेन सत्व गुणेती रेणो छ, सत्व गुणेती रेणो। कसे सारू? सतगुण जाण रे जो सत विचार रे। भाई वा, भाई वा। प्रेमेरी वाणी रेणो सदा साचार रे। बोल, बोल, बोल। आयुष्य थोडाच छेनी घणो रे। वा भाई, वा भाई। होताचे। ए सतगुण जाण रे सत विचार रे। अरे भाई वा। प्रेमेरी वाणी रेणो सदा साचार रे। हा, हा, हा। आयुष्य थोडाच छेनी घणो रे। ए भाई। कसे सारू के सत्वगुणेती शेन रे हेरो कसे सारू छ। सतगुण जाण रे त सत विचार, जेरे कन सतगुण छ, ओन आपोआप सत विचार आव छ, आणि ओर वाणी प्रेमळ वे जाव छ, प्रेमळ। वे जाव। ओन एके जागे पर साधु संत के, प्रेमा विन भजन, नाखा विन मोती, अर्था विन पोथी वाचूनी काय। ओरे सारू भगवानेरो भजन करेर छ, तो प्रेमेती गावा, प्रेमेती। आणि कहा गावा, हाई आयुष्य क्षणभंगुर छ, पाणीरे बुडबुडा समान छ, करा चलो जाय, एर कोई गॅरंटी छेनी, गॅरंटी। आयुष्येर धन नेमी वेते रत कबीरा। कुण लिये तार ये जीवडार हमीरा। बोल भाई बोल। देवे बिना सारी कलोळो रे। अरे भाई वा। होताचे। आयुष्येर धन नेमी वेतेरच कमी। अब देखाचा महाराज, ये छिचार नवीन तऱ्हार छ, बर्थडे साजरो करछ, हॅपी बर्थडे। अरे ढेर बर्थडे साजरो करछ, पण आपण दनेती दन मोठे कोनी वेरे, दनेती दन हलके वेरे छा, हलके। आयुष्येर एक एक दन, एक एक मिन्हा, एक एक साल कमी वेते चालरे छ। आपण ओन जको वाढदिवस करन काचा वाढदिवस कोनी, ओरे नाम घट दिवस पाडेन चावतो तो, पण आपण उलटो व्यवहार चालू छ, उलटो व्यवहार। ओन केदिनी आयुष्येर दन नेमी वेतेरच कमी, कुण लिहे तार ये जीवडार हामी, ओ परमात्मा शिवाय सारी कलोळो छ, सारी। करन भजन को, जन्म मरणेरो हाई मोठो फेरो जरा। भजनेमा प्रेमेती विलास गारो राम। संत संगतेती कळो रे। वा वा। ओरे सारू, हाई साधु संतेर संगत करा आणि भगवंतेरो नाम गावा, ये जीवनेन गती मळछ, जीवनेन गती मळछ। कहा केर छ, ओन साधु संत केदिने संता विने प्राप्ती नाही, ऐसे वेद देती गवाही, छो शास्त्र 18 पुराण चार वेद गवाही देछ। साधु संते शिवाय गती मळेनी, मार्ग कळेनी। ओरे सारू साधु संतेन शरण जावा आणि भगवंतेरो नाम गावा, भगवंतेरो नाम। आणि भगवंतेर नामे शिवाय ये मानवेन तरणोपाय छेनी, तरणोपाय। कारण आपण ये बोबडी बोलीती आणि मळे हे जन्मेरे माई भगवानेर नामे शिवाय आपणेन कोई तरणोपाय मळेवाळो छेनी, मळेवाळो। छेनी। केर छ, हाई मनख्यारो जो जन्म मळो छ, एकणाज मळो छ, पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। ओरे सारू आपण ओ भगवानेरो नाम गाते रिया, तो जीवनेर भलाई वछ, जीवनेर भलाई। न तो काई छेनी। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। कतेती आयो, काई लायो आणि काई ले जायवाळा छा, येरो कोई ताळामेळ लागेवाळो कोनी, लागेवाळो। ओरे सारू, ओ भगवंतेरो जर नाम गाते रिया, ये तो ये जीवनेर भलाई वछ, जीवनेर भलाई। कारण आज जो माता माऊली ये परिवारेन छोड़न चलेगी, की ये जाधव परिवारे पर दुखेरो डोंगर कोसळो हुयो छ। कारण आपण ओर थोडशेकेर माई स्तुती गावा, स्तुती गावा। कसे सारू? अबाल हमारे माऊली के की याडी बाप जर घरेर माई छ, ओन कती तीर्थेन जायेर गरज छेनी, ओन कती धामेन जायेर गरज छेनी, जते लगू याडी बाप जीवते छ, ओते लगू ओर देवी देवता ओ छ, ओरे शिवाय मोठे देवी देवता कोई छेनी, कोई। कारण याडी बाप देवे समान रे पराणिया। ओन दीजो मान पान। याडी बाप देवे समान रे पराणिया। मत करो अपमान। याडी बाप देवे समान रे पराणिया, ओन दीजो मान पान। वा वा। याडी बाप देवे समान रे पराणिया, मत करो अपमान। आओ, ए पराणी, याडी बाप देवे समान छ, ओरो अपमान मत कर, ओन मानपान दे द, मानपान। ये भजनेबद्दल विलास महाराजेन ही देणगी पांडुरंग जाधव, पारुबाई जाधव 51 रुपया, श्री निलेश राठोड 51 रुपया, कुमारी प्रिया राजेश राठोड येनु सामती 101 रुपया, श्री रमेश राठोड, मोठो जमाई देऊळगाव कुंडपाळ 101 रुपया, श्री विलास राठोड 51, प्रकाश जाधव याडीरो नानक्या बेटा वनु सामती 51 रुपया, श्री तुकाराम राठोड याडीरो जमाई, नानक्या जमाई 101 रुपया, पांडुरंग जाधव वचेट बेटा 101 रुपया, उत्तमराव मेघा जाधव वनु सामती 51 रुपया, माधु धोंडीराम राठोड 51, प्रेमसिंग चतुर जाधव येनु सामती 51 रुपया, याडीरो मोठो बेटा चतुर राठोड गारटेकी येनु सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। आई हुई देणगी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। खरोखर याडी बाप देवे समान छ। करताणीन याडी बापेर अपमान नव, ओन मानपान मळ, येरे सारू आपण काहीतरी कर्तबगारी करन जावा आणि भलाई मर जावा, भलाई मर जावा। ए याडी बाप देवे समान रे पराणिया। वा वा। ए 9 महिना याडी तोन पेटे वगाई। अरे वा वा। नव नाडीरो भरा दूध पराई। ओ भाई रे। भारी लाडेती किदी स्तनपान रे पराणिया। वा वा। याडी बाप देवे समान रे पराणिया। आओ, नऊ नाडीरो तोन दूध पराई, याडी यात्रा वेला किदी, कष्ट किदी, नऊ नाडीरो दूध पराई, 9 मिना 9 दन पेटेम रखाडी, तरी ओर वातेन जर न मानतो वीस, तो तारे अतरा अभागी कोई छेनी, अभागी कोई। ओतराज नव्हे, बाळपणेम बाप चालेरो शिकायो। अरे वा वा। ए बाळपणे बाप चालेरो शिकायो। आव, आव, आव। ए खांदे प बठान तोन तांडो फेरायो। आव, आव, आव। ओ वातेरी रे खांड आठवण रे सजनिया। ओ नदी तो मान मान। वा, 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 वा। ए, अरे बाबा देवे समान रे परानिया। मात करो अपमान वीरा। आहो, बाळपणे बाप तोन तांडेम फेरायो, लाडेती खांदे प ठायो, आणि सारी नातो तगातो जर मालाम किदे विये, याडी बाप किदे छ, याडी बापे अतरा आपणे पर उपकार केरी छेनी, याडी बापेरो उपकार जर फेडेर विये, तो आपणे शरीरेर खातलडो काढन वोनु सारू जर चप्पल जोडा शिडे, तरी वोनुरो उपकार फिटेनी, उपकार। तो वो वातेर जर आपण आठवण रखाड्या, तो जरूर याडी बापे पर दया मया आवछ, दया मया। नानक्याती मोठो किदे, शाळा शिकाये। आई जवानी जन वाया कराये। बोल भाई बोल। मत दुखावो नु रे आत्मान रे पराणिया, ओ नदी तो मान पार। वा वा। अरे बाबा देवे समान रे पराणिया, मत करो अपमान वीरा। ए, नानक्याती मोठो किदे, शाळा शिकाये। अरे वा वा। जवानी आई जन ओ वाया कराये। बोल भाई बोल। मत दुखावो नु रे आत्मान रे पराणिया, बोल दिलो मन पार। वा वा। ए, अरे बाबा देवे समान रे पराणिया, मत करो अपमान वीरा। आहो, अतरा कोई याडी बापेरो उपकार छ प्यारे सज्जनो। नानक्याती मोठो किदे, शाळा शिकाये। नानक्याती मोठो किदे, शाळा शिकाये आणि जवानी आई जन वाया कराये, वाया करा दिने तो तीन भाटाले थाने नाळी कर वेजाव करन के कोनी, परंतु आपण जमेनी, आपण नाळी वेजाव छा, याडी बापेर दशा जे वेर जको वेव करछ, अतरा भलो न करता आपण कमीत कमी याडी बापेर सेवा आपणेती घडेनी, पण खालदी काई याडी, खालदो काई बापू, अतरी जर वात पूछ लिदे वोनुर आत्मान शांती मळछ, शांती मळछ। ओरे सारू याडी बापेरो अपमान न वेणो। शाळा शिकान जर नोकरीन लगा दिने आणि बाप जर भेटेन गो बेटा रे, तो बेटा जर के दिनो, हमार सालदार छ करन के दिनो, तो बाप फाशी खान किंवा औषध पीन मर जावछ, ओनुर अपमान वछ। ओरे सारू अपमान न करता याडी बापेन मानपान दे मळाव, एरे सारू साधू संतेन शरण जावा आणि भगवंतेरो नाम गावा, एरे शिवाय भलाई छेनी, भलाई। कहा कि हाई मनख्यार जन्मेरे माई सारी वात कळछ, खारो, मीठो, फिको, चरको, आछो, भला जर कळतो विये, मनख्यार जीवनेरे माई मळछ आणि मनख्यार जीवनेरे माई कळछ, बाकी योनीम कळेनी, बाकी योनीम कळे। करा ना। नर जन्म मळो अनमोल, नर ढोल, सहे ढोल तराजू मा तोल रे। आई जन्म मळो अनमोल, वा वा। भाऊ, थोडेसे सिटी मार रोज काही। धन घडी भर रे। वा वा। तोन जन्म मळो अनमोल। ए भाई। चार खाणी, नाना योनी म पशु प्राणी, 1,84,00,000 कोटी योनी फरेर बादेर माई, मानवेर सातेन आये छा, मानवेर सातेन। तो वन एकी जागे साधु संत के, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी, याहुनी उत्तम किरीटी म्या रचिली नाही पार्था। सेम श्रेष्ठ रचना जर विये, मानवेर बणायो, मानवेर। ओरे सारू आखी वघाडन देखा आणि भगवंतेरो नाम गावा, भगवंतेरो नाम। सेम श्रेष्ठ योनी मानवेर मळी छ, तरी पण ओन एकी जागे के, नाशिवंत मळो छ शरीर। अरे वा वा। येन एक दन बाळ अंगार। वा वा वा। आंग वाजरो काळेरो ढोल। हे भाई। तोन जन्म मळो यान बोल। नाशिवंत मळो छ शरीर। येन एक दन बाळ अंगार। अरे भाई रे। आंग वाजरो काळेरो ढोल। वा वा। तोन जन्म मळो यान मोल। हे भाई। आओ, नाशिवंत मळो छ शरीर, येन एक दन बाळ अंगार। ये शरीरेन कवडाई आडो जाडो शरीर विये किंवा पातळो शरीर विये, तरी येन कोई ले जावळे कोनी, एक दन अंगार बाळेवाळो छ, अंगार बाळे। आणि कहा बाळेवाळो छ? आंग काळेर ढोल वाजरो छ। घडी घडी काळ वाट तुझी पाहे, अजून किती आहे अवकाश। एरे सारू काळ वाट देखरो छ, काळेर फेरी आये रे आंग आंग, आपणो साधन आपण साध्य कर लेणो, साध्य कर। पछ काई करेर छ? शुद्ध विचार प्रेमेरी वाणी, जसो कमळेन लागेनी पाणी। ए भिया, मुंडो दिनो मीठो दाक बोल। ए भाई, नर जन्म मळो यान मोल। आहो, शुद्ध विचार प्रेमेरी वाणी, जसे प्रकारेती कमळेन लागेनी पाणी, जसे प्रकारेती कमळेन पाणी लागेनी, वसे प्रकारेती जीवन जगन जावा। कहा कि हाई जो कोमल मुख पवित्र परमात्मा आपणेन दिनो, येती मीठो बोला, मीठो। नतर काई वे जाए, आए वोसे ठाले चले जायो। तम सोबते म काई ले जायो। पाच तत्वेरो मंदिर धोल। ए भाई। नर जन्म मळो यान बोल। वा जोडी। आए वोसे ठाले चले जाए, मुट्ठी बांध कर आया जगत में, हाथ पसार कर जाएगा। आए वोसे ठाले चले जाया, तम सोबतेम काई ले जायो? जो पाच तत्वेरो हाई मंदिर छ, ये मंदिरेन धोयेर प्रयत्न करा, प्रयत्न। ये भजनेबद्दल आयवी देणगी आत्माराम चत्रू जाधव, माजी सरपंच, उपसरपंच, येनु सामती 101 रुपया, विनायक जाधव, येनु सामती 51 रुपया, कमलबाई राठोड, 101 रुपया, रुक्मिणाबाई राठोड, 101 रुपया, तुळसाबाई जाधव, 51 रुपया, बेबीबाई राठोड, 21 रुपया, बळीराम जाधव, माजी सरपंच, 101 रुपया, यमुनाबाई पवार, 51 रुपया। अब थोडा वेळ रेगो छ। हा। देणगी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात थोडी वेळेरे माई शेवटेर कडीती केर छ। नर जन्म मळो अनमोल। ए भाई, दोन जन्म मळो अनमोल। वा, वा। ओरे सारू सावधान रेणू। संतेरे संगत मा जाणू। दास विलास भजन बोल। हे जोडी। हाई जन्म मळो अनमोल। वा रे भाई वा। आओ, ओरे सारू सावधान रेणू आणि साधू संतेरे संगतेर माई जाणो, भगवानेरो नाम गाणो, भगवानेरो नाम। ओरे शिवाई ये मानव जन्मेन तरणो पाय छेनी, तरणो पाय। अतरा बोलतो ह्यो, ये बोबडी बोलीती कोई अपशब्द आवगे विये, एरे म माफी मांगू छु आणि भगवंते चरणी प्रार्थना करन मारे पुरता पूर्ण विराम दू छु। आजो, आजो रे भाया भजन में आजो। आजो, आजो, हजारी भजन में आजो। वेळा वेगी भाया तोन वेळा वेगी। वेळा वेगी रुडी रुडी आजो रे। वा जोडी वा। आयो, आयो। समाज तारे वाटे जोवा आये वा। आओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।